ब्याव री तैयारी कर दी है? अरे ब्याव री तो तैयारी कर दी। अरे होनो मोलाव जण ठा पड़ी। अरे मैं तो कदी जदी केवा ढूकी के थोड़ो होनो ले लो, ले लो। जको के हाँ, हाँ, भाव कम भाई, कम भाई, हमें विया कम। कते भाव गया? आसमान छुए। नी, नी, लुगाई के, लुगाई री कुण हुणे? हैं? यूं नी ठा के भाई आ हुलर वास्ते के, हाँ, हाँ, अणो तो केणो मोनणो ईज कोनी। अरे मने कोई ठा रे के अतरा पा वधी, हैं? अरे करावो, मैं देख्यो कम भाई, कम भाई, हेंग केवते सता नी कम भाई, होना रा भाव कम भाई, जण मैं देख्यो कम भाई दिखे। अरे थे तो हेंग के ज्यूं करणो, बाकी लुगाई के ज्यूं नी करणो। अरे करो, करो, वे ज्यूं लो, पछे बीजो कोई करो। अरे हमें थे को के लो, लो, कोई लो, हैं? हमें ब्याव रो खर्चो करो के गेणो लो के गाबा लो के कोई कोई लो। अरे हमें थे होनो लीधोड़ो ही सो, मैं तो यूं केवूं के मारे वो हार पड़ियो के जको भंगाई ने कराई दो, सोरी रे तो करावणो ही पड़ी नी। हैं, सोरी रे थोड़ो घणो नी देवो तो हावरे तोना देई। कोई दीदो थारे बाप ने, कोई दीदो थारी माँ ने। हाँ, हाँ, तो दे दे कोनी, थारे कन डबल डबल है, जको भाई एक कोइन दे दो। हाँ, हमें कम भाई के जण थारे पो कराऊं। हाँ, हमें भरे भाव कम भाई नी जण थे मारे कराई दीजो। अरे, अतरा सालां में एक वींटी नी लीजी थूं। भाव कम भाई, भाव कम भाई, ने भाव तो तेर तेर વધતા ही जा रिया। ले तू हमें नवे दन ब्याव रे घर मांय, हैं, जंजर कूटो मती कर। ए बींदणी हाणी तो कई के ए कोई अणा दोई होर ने हावरे ने एक तार करबो करे हेंग दन हेंग दन। लो, हमें दो पया दो, बाजार जाऊं जको हमारे ड्रेसो लेने आवणो ने, ओणा में घालां ने, हेंग भाईपा वाळा रे, अणा रे, हावरिया रे, अने सोरी री कोई लावणा वे जको लाई दई ने। हाँ, हाँ, पया तो दे दूं, अबार रोटी खवाड़ो के नी खवाड़ो, के ब्याव में बिल्कुल ही खाओ? ए, रोटी कोई खवाड़े, थने ठा कोनी, बट ब्याव में ने तो है जको बट जावणो है नी। ते मत में रोटी कीधी कोनी, वेगा वेगा मैं क्यो हेंग घरो काम कीधो ने, तैयार वे ने मो तो जाव रिया बाजार। जको हमार बाजार फास पा आवो, जिमा टाइम वे जर। वाह, जण जाओ। बींदणी, ए बींदणी, कोई वीर वीक नी वी, आ सोरी कटे गी, वीर वो कोनी रे। आ कोई वे सासू जी? ए बींदणी, वा कटे गी, टीनकी वीर वीक नी वी? आ कोई वे मम्मी, क्यों करे री? ए सोरी, मैं तो यूं कहूं बाजार हाल लो। अरे थारे कोई कोई लेणो जको ले लीजे। अरे वट ठा नी है, हावरे मेली के, जणे हेंग थारे सीजो सेपरेट सीजे। पछे यूं नी के भाई शैम्पू री पुड़ी कोनी, जणे केवे, सासू जी थोड़ी शैम्पू री पुड़ी दे दीजो। यूं करनी कोनो कोई मोंग मोंग ने सीजो नी लेवणी। फुटी हेंग सीजो थारे माय घाले ने राखजे बैग माय। हाँ, हाँ, ला हालो बाजार जको लाई दो वा। ने थारे वटे भाईपा में घालण ड्रेसो ने बीजे ने हेंग ओणो वतावे जणे हुल्लो वताईजे। के वताईजे ए हण हेंग भाईपा वाळा लाया ने, वे ईडोणा ने, कोई पलेटो ने, कोई टीकियो ने, हेंग घालण लावणा जको, हालो बाजार में जाइन लेने आई जाओ। ले बींदणी, हाली ने पछे ऊभी मुंडो कोई देख री है? ए सासू जी, पछे हेंग वताव रिया जको मैं के हेंग वताई दो, पछे बाजार में थने ठा है गियो पछे कोई देखो ने, कोई लो ने, कोई नी लो ने, आधी सीजो भूले नी सावो। मैं तो यूं करूं के मैं कॉपी ने पेन लाऊं जको हेंग लिख दो, जको याद हो री रही। अरे बींदणी, थू केड़ी सीजो लिखी के, तो ब्याव री सीजो तो वे एक दन में कोई लावीजी कोनी, 10 वळा बाजार जाओ जण सीजो लावीजी। हाँ सासू जी, आ तो बात थे सही की, मारो भाई बनीज्यो नी, जणी मो तो घणी कोरे जावती ने हेंग सीजो याद कर कर लेन जावती, के सीजो लावणी, तो ही मो तो भूल जाती। जे पासा आवता घरे, जण हेंग देखता ने पछे कहता, आ सीज तो लाई कोनी, जणे कहता के हम काले परसों भर फास जाओ। मैं तो अने केवूं टीना ने कि भाई थारे सीजो जको थू थारी याद राखजे, जको सही सीजो हेंग ले लीजे। हमार मोटिया लेवणा ने, मार चप्पल लेणी स्यार जोड़ी ने। हाँ, थू तो चप्पला लीजे पहला। हेंग सोफा रा कवर बीजे वसाई दिया, हेंग सजाई दियो। हमें कोई वंदरमाला लगावणी दुष्ट हाथ लगाई दिया, अटे मस्त लागी री वंदरमाला। अरे भाई रे, पी थाकी बाजार कोई जावणो एक तो। हैं, फर फर ने काया ने हरोन वेगा। दाइस नी आवे, अण दुकान गिन, अण दुकान गिन, मने लारे लारे फेरे। कोई मम्मी, हैं, पसंद नी आवे जण कीकर लऊं? हाँ, ओ ले ले, ले ले। थने ठा है, मन मान दा नी आवे जण मैं वा चीज नी लऊं। हाँ, दा इन फसवड़ को, खावणो रासो पड़नो कोई। पेरण चीज तो पेरणी से नी, पगों में पेरना चप्पल जको नखरा करे, चार दुकान फरगी ने, ओ नी लेणा ने, ये नी लेणा ने। ए, मैं तो केवूं मारा हाथे ने मम्मी ने हाथे नी ले जावणी। मैं तो मार भाभी ने मो गया तो मैं लेने आई जाता नी। हाँ, हाँ, तो एड़ी एड़ी चीजो लावे जण मन नी ले जावणी। मैं तो मार गाबा ने बीजा ने लावे जण मन ले जाणी हाथे। तो मार झट पसंद करूँ के चप्पल तो पगों में पेरना ने, मैं खुद पसंद करूँ कोनी, मार तो हेंग बींदणी लावे तो मैं तो मार पेर दूँ। बींदणी, वे ओणा में घाला री हाड़ियों ने बीजी ने हेंग लावो अटे बारे जको हेंग पैक करो। हाँ, हाँ, सासू जी, हेंग लाई ने हेंग पैक करे ने हेंग सजाई ने फूटी हेंग रख दो। ने यूं करो के ओणो तो पहले ही वताई देणो। नी जणे एन टेम में ठंडा है के पछे मेहमान आवे ने पछे अटनू अटने वतावीजे कोनी ने पछे कहे के लुगाई केवे के भाई ए भाई मो तो वताई कोनी। हाँ, हाँ, सजाई ने राख दो के जको एक दन दनरा बुलाई ने हेंगो नी वताई दो। आई गया बाजार जाइने? हाँ, हाँ, आई गया बाजार जाइने। अरे, मैं तो यूं केवूं थे ढीला ढीला रो मती हमें। अरे कंकु पत्री छपावणी है नी, पछे कदी छपावो, दन तो स्यार रिया हो नी। हाँ, हाँ, छपावणी तो पछे बताओ तो खरी, कना कना नोम घालना, कना नी घालना। अरे मने अतरो ठा नी पड़े, वने पूछजो मार थोरे बेटा ने, ने हेंग मार सामने नोम लिखे ने पछे जाई ने छपे ने आई जाओ कंकु पत्री। ए मैं तो वेवण जी फोन करूँ ने वणा ने केवूँ। हेलो वेवण सा, राम राम। राम राम सा, राम राम। कीकर हाले वेवण जी ब्याव री तैयारी? अरे ठीक ठीक, जोरदार हाले री है तैयारी तो। अरे वेवण सा, एक बात थोने अरज करनी हती। मैं यूं केवूं, अरे मारी बेटी नी ने मारी काळजा री कोर थोने देऊ री हूँ। ए थे यूं हमजो के मारी सांसा थोने देऊ री हूँ। हमें थे देख लो, मने जीवती कीकर राखणी है वेवण सा। अरे आजकल री सोरियो है, ऊंच नीच वे जाए तो थोने सहन करनो पड़ी। अरे वेवण सा, थे क्यों टेंशन करो? अरे वेवण सा, थोने ठा है, अबे री सोरियो है, कोई गलती बीजी वे जाए। अरे कदी आ सब्जी बणावे, वा तो कमती लूण वे जाए, तो थे वने देखो प्यार ती हमजाईजो, माँ वणे ने राखजो, तो वा थोरी घणी कदर करी वेवण जी, थोरे घर में घणी खुशहाली आई। अरे वेवण सा, कोई को रियो? अरे मैं मारी बेटी ज्यूं ज्यूं राखूला, अरे थे टेंशन लोइस मती। अरे वेवण सा, टेंशन कोई, मने तो घणी टेंशन आवे, कोई करूं मैं, अटी अटी हुणूं जण मारे जीव ने घणो दख वे। देखो सा वेवण सा, देवा लेवा मैं अणारे कोई कमी नी राखूं हूँ। देखो मारी सोरी कियो ज्यूं सब वणाने दीदो हूँ, थोरे भाईपा वाला रे बढ़िया बढ़िया ड्रेसो घाली हूँ। तो थोने पसंद नी आवे तो थे मारी बेटी ने मती कहीजो के थारा बाप कोई कीधो। थारा बाप एड़ी कीकर ड्रेसो घाली, पेरे जड़ी नी घाली। अरे अना बाप तो ठेठ बेटी जलमी जदी पयो हंसा ढूका थको। आज रे दन तक मोरे दन रात एक करे, जण बेटी रे ब्याव करो। अरे वेवण सा, थे टेंशन मती लेवो। अरे मैं कोई नी केवूं ने, अरे दूजा तीजो के दे तो मैं हूँ कने मुंडा आड़े हाथ धरीजे कोनी। को मारी बेटी ने पनाई के जण मैं 10 तोला तो होनो दीदो, गाबा बीजा सब बढ़िया बढ़िया घालिया, तो थोने ठा है के केवे कोई दीदो, बाप रे नौकरी हती, दीदो कोई 10 तोला होनो ही दीदो के। अरे तो थोने ठा है नौकरी हती तो बीजा ही खर्चा काढना पड़े, टाबरों ने पढ़ाया कीधा है। बाकी लोग है के बोले यूं ववाली तो करनी खुशी कोनी, यूं ज केला के कोई अन्याय वेगो दीदो तो। देखो वेवण सा, प्रेम ती केवला तो मारी बेटी घणो ही भळे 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 सब काम कर दे। अरे थोने ठा है अबे रो गरम खून जको गुस्सो आयो पसे तो वा एक टक्कर ही कोनी। जण वास्ते मैं तो यूं केवूं थे वना बेटी हमजे ने, नेसऊं धीरे धीरे सब काम भळाईजो जको वा हेंग थोरो घरो काम करीला। हमें वेवण सा यूं केवूं थे वना माँ बाप हमें ने यूं गिया हो नी तो वा मारी सोरी घणी खराब है। यूं मारी सोरी मन री घणी अच्छी है। थे वने भले ही राजी मन ती तो थे कोई भी काम करावो तो हेंग घरो काम करने उरई वा। अरे वेवण सा, थे टेंशन लेवो इस मती। अरे आजकल आ टाबरों ने सबों ने मैं ओळखूं। अरे मारे घरे सोरियो वे ही यूं ज करे। वेने राजी बाजी के देवो तो हेंग घरो काम कर दे। वने के देवो ने गुस्सो वण दियो तो पसे केई के हाँ ले, तू इस थार कर, मैं तो मार करूँ कोनी। अरे वेवण सा, बेटी री ने वहू री बात अलग है नी। अरे थोरी बेटी है जण थे अतरी सहन करो रिया हो। अरे मारी बेटी रे वास्ते थे अतरी सहन करो जणे थोने केवूं के हाँ वेवण सा मस्त मल्या। अरे वेवण सा, मारा मुंडा हूँ मारी तारीफ नी करूँ, बाकी थोरी बेटी मारे घरे आई ने मैं वने केड़ी राखूं जको थोने अपना आप थोरी बेटी केला। अरे वेवण सा, थे मारी बेटी ने बढ़िया राखो तो मैं तो जीवती गंगा जी नहाई जाऊं। अरे वेवण सा, वा टेंशन छोड़ दो थे, हमें ब्याव री तैयारियों करो, 10 दिनों में बरात लेने आवो रिया। वाह सा वेवण सा, वो दन वेगो आईजो। राम राम सा, रखो, अबे ब्याव रा घर में कई काम है वरे बाकी। हाँ, हाँ, वेवण सा रखो। अरे वेवण सा, हमें तो घणो ही राजी राजी बोलिया ने घणो ही कियो है के मैं होरी राखूं। ए भगवान, मैं तो केवूं मारी सोरी हावरे जई ने मारी सोरी ने होरी राखी, जण कठी मारे जीव ने जीव आई। अरे टाबर कतरा दोरा मोटा करो, नेना मोटा है ने आमेर दन में कनी दूजो रे पराये रे हाथ में होपो। वाह भाई, हालो हमें घरो काम करनो पड़ी, देण कीधो कोई वे। अरे सासू जी, थे क्यों टेंशन लो? बेटी रा किस्मत बेटी कने। अरे हेंग हुलो वई, सांवरिया सेठ हेंग बढ़िया ही करीला। थे पर वीडियो ने लाइक करजो और सब्सक्राइब करजो, वीडियो केड़ो लागो जो बताईजो।